वासी लिंबाजी, आनंदा राठोड इनेन जाताणीन 14 दन केस काई खूप। 14 दन। आवडेर तेरवीर निमित्तेती, गंगापूजेर निमित्तेती हाई कार्यक्रम वनेर सुपुत्र घडानलाय। दोपेर भी भजन हियो काई को, ज्ञानदान, पुन्हा अन्नदान आणि आब ज्ञानदान चालूच। से मार भजन्या हमार गुरुबंधू से भळकेचा आणि आनंदेर साथ खेळीमेळी थोडशेको भगवानेर नामचिंतन करा करताणीन वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुरेक साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। सद्गुरुनाथ महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। महान तपस्वी रामराव महाराज की जय। गुरुवर्य प्रेमदास महाराज की जय। घडी घडी करूं तारी याद सेवालाल, नैया पार लगद। आहा हा। घडी घडी करूं तारी याद सेवालाल, नैया पार लगद। घडी घडी करूं तारी याद सेवालाल, नैया पार लगद। करूं तारी याद सेवालाल, नैया पार लगद। मोटी मोटी छ र मारी गाडी। वा वा। पंक्चर वेताणीन पडी। वा वा वा। हवा मारेन पंप लाग सेवालाल, नैया पार लगद। घडी घडी करूं तारी याद सेवालाल, नैया पार लगद। संसार मरगजळ छनी। वा वा। प्रेम सुखेरो पतो लागे। ए वा वा वा। प्रेम रूपी पाना पर आद सेवालाल, नैया पार लगद। घडी घडी करूं तारी याद सेवालाल, नैया पार लगद। संसार जंजाळ, चौकडे विंगळ, सुखांची विश्रांती नाही, रात्रंदिवस तळमळ. जिम देखू जिम दुःख दयाळा, कत भरमेलोची सुख. सुख पाहता जवा पाडे, दुःख पाहता पर्वता एवढे. सुख जर दिटे तो राई आवडा, आणि दुःख जर दिटे को तो डुंगरे आवडा, चारी वडीती विंगळ. असे प्रकारेती एरमाई सुख छेनी करन सर्व सुखाचे आगर, बाप रुक्मा देवी वर, भगवाने नामे सारू प्रेमरूपी पाना पर आद, पाना पर आद। घडी करूं तारी याद सेवालाल, नैया पार लगद। करूं तारी याद सेवालाल, नैया पार लगद। आंग मायारो आडो डुंगर। आहा हा। मारी नाव डगमग कर। वा वा वा। मार धको एन पर लगाद सेवालाल, नैया पार लगद। घडी घडी करूं तारी याद सेवालाल, नैया पार लगद। आंग मायारो आडो सागर छ। आणि मार नाव, देहरूपी नाव डगमग कररी छ। मायारो सागर म्हणजे जन्म ही माया नदीरो वरलो काठ, मरण ही परलो काठ छ। आणि आदी वचा जो छेनी आपणो आयुष्य, हाई संसार रूपी सागर। ए सागरे माईती भगवान हमार नाव लंगाद। जो नामधारक छेनी, नामधारकेर नाव जरूर लंगादीची तू। हजारो कोसेती सेवा भाया हुजूरीर नाव लंगायो, आपण देहरूपी का कोनी लगाव? कारण घडी घडी करू तारी आस, सेवालाल नैया पारे लेंगो दर। घडी घडी करू तारी आस, सेवालाल नैया पारे लेंगो दर। रामराव कर तारी आस। वा वा। मारी अर्जीन करल पास। वा वा वा। मोह बंधनेर फासा तुडा दे, सेवालाल नैया पारे लेंगो दर। तारी आस, सेवालाल नैया पारे लेंगो दर। ए जलमेर सेवट पाप पुण्येरी गाठ। वा भाई वा भाई वा। जन्म मळो नट ती जनेरी हाट। ए वा वा। मानो मानो रे आब देवेरो ऋण फेड जाणो। आहा हा। मानो मानो रे आब देवेरो ऋण फेड जाणो नी रे। जन्माच्या शेवटी वा, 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 वा। मनुष्य देह पावे पाठी. आहा। दुसरी उत्तम किरीटी रचिली नाही. से जन्मेर बाद 1,00,084 योनी जीवेर माईती फरन मनक्यारो जन्म शेवट मळो तो वरे सारू. मानो, मानो रे, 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 जाणो. मानो रे, रे, जाणो नी रे. पेलो उपकार देवेरो, जन्मेल लारो. ए वा भाई वा। तीनो हात पगेरो जागे जाग बसारो. ए वा भाई वा भाई वा। याडी पेटेर मायर ऊतो आन पान दिनो। आब मानो, मानो, मानो रे, याडी बायरो रे, जाणो रे। रे। आब देरो रे, जाणो नी रे। न मळेवाळो जन्म भगवान मनक्यारो जन्म दिनोच। पाप पुण्य समतोल वेर बादेर माई मनक्यारो जन्म दिनो। आणि ऊ जन्मे लायो दिनो हात पगचेरो जागेर जाग बसारो, जागेर जाग। आपणेन श्वास लेन नाक मुंडो, दुनिया देखेन डोळा, सांभळेन कान, काम करेन हात, पग चालेन, तीर्थयात्रा करेन, अन्नदान करेन हात, भजन करेन भगवान मुंडो दिनोच करतानी ओर भजन जरूर करी चाय करन हमार हरिभक्त परायण लक्ष्मण महाराज तुकार पिपरीकर ओने संपे भजनी म्हणून 51 रुपया सप्रेम भेट। मानो मानो रे। राम देवेरो ऋण फेड जाणो रे। राम देवेरो ऋण फेड जाणो नी रे। उपकार केरो, ओ तो याडी बापेरो। ए वा भाई वा। जन्मेन लाये छ जेरो, पाळन पोस किदे ओरो। ए वा वा। घाण धोई दूध पराई याडीरो देणो। अब तरी मानो, मानो, मानो रे, याडी बापेरो ऋण फेड जाणो रे। मानो, मानो रे, याडी बापेरो ऋण फेड जाणो नी रे। पेलो उपकार देवेरो। दुसरो उपकार याडी बापेरो, वो जन्मे लाये पाल पोसन मोठो किदे। वा, वा, वा। मोठो उपकार छ करन घाण धोई दूध पराई। आज काई काई मनक्या याडीन याद येनी। कतरा बेईमान छ। जना आंगेर काळेर माई ढाकडार पाणी झुपडार, आसो अवकाळी पाणी आव जना पाणी चुव। चुकी जाग भिनी जाग याडी सोव। आणि बारक्या बाळेन आपण एवढी सवार। जना बारक्या बाळ आपण मूतताणी गोदडी भिजो नाका। जना उ जको याडी बाळेन आपाटताणी एवढी सुकी जागे गोदडी सवार। आणि भिनी जागे सोव। आज आपण याडीन या केर लाज वाटच। कवडा उपकार छ महाराज, कारण माऊली कच, सर्व तीर्थाची अधुरे, जे का माता पितरे, ते त्यांच्या सेवेची लोण कीजे। कारण ओ याडी बापेर उपकार फिटेवाळो छेनी, फिटेवाळो। कारण पेल देव येतो याडी, दुसरो बाप, तिसरो गुरु आणि चौथो देव। आस भक्तीर चार पारी टपाटपाती असे धोरणे जाय प्रेम। याडी बापेरो ऋण फिटच। भगवानेर भजन जर किदे कतो, ओर उपकारे माईती आपण उत्तीर्ण वाचा करन। मानो, मानो रे। याडी बापेरो ऋण पेल जाणो। याडी बापेरो ऋण पेल जाणो नी रा। साधु संतेरो उजी गुरुदेवेरो। वा, वा। हा टाळे अंधारो, वजी मार्ग दिने खरो। ए वा, वा। वेद लखे, पुराण लखे, वाचन देख लेलो। या बदरी मानो, मानो, मानो रे, याडी बापेरो ऋण पेल जाणो रा। याडी बापेरो ऋण पेल जाणो नी रा। तिसरो उपकार साधू संतेरो छ। वा, वा, वा। वा। याडी बाप कमा दिय, मोठो कर दिय, शिकान नोकरी लगाड दिय, बंगला बंधा दिय, नंबर कमा दिय। पण ऐशी कळवळ याची जाती, करी लाभावी प्रीती। वा, वा, वा। गुरुन वाटच। साधू संतेन वाटच। बेस, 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 महाराज, बेस। बेस, बेस। कारण साधू संतेन तळमळ वाटच, बुडतसे जन न देखावे डोळा, म्हणून कळवळा येतसे। कारण भजन कच, वेद लखे, पुराण लखे, ओन वाचन देख लेणो। साधू संत जग डुबरोच, वाया जारोच करताई वेद लखे। अबाल कोई तोई भिया के अभ्यास सावच करन। के कोई तोई। मनाट बंडू महाराज के, कुण के को? लक्ष्मण महाराज, लक्ष्मण महाराज। शिवाजीनगरे महाराज केला अभ्यास सावच। जरूरच। अभ्यास। दासबोध माई रामदास स्वामी कच, धनाम धन जर मोठो वेतो से मन ज्ञानधन मोठो छ। ज्ञान हा मानवाचा तिसरा डोळा। तिसरो डोळा छ करताणी साधू संतेरो उपकार, साधू संतेरो उपकार। मानो, मानो रे। याडी बापेरो ऋण पेल जाणो रा। मानो, मानो रे। याडी बापेरो ऋण पेल जाणो नी रा। मन माया कळेनी प्रभु तारी रे, किदो रचना तू तो न्यारी न्यारी। वा भाई, वा भाई, वा। मन माया कळेनी प्रभु तारी रे, किदो रचना किदो न्यारी न्यारी। मन माया कळेनी प्रभु तारी रे, किदो रचना किदो न्यारी न्यारी। भगवान कु बनायो सृष्टी, कु काय किदो वरो। वा, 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 वा। देर पर काय छेचा करताई। मन माया कळेनी प्रभु तारी रे, किदो रचना किदो न्यारी न्यारी। मन माया कळेनी प्रभु तारी रे, किदो रचना किदो न्यारी न्यारी। रचना कस किदो? वा, वा, वा। कसो जन्म दिनो? आस सृष्टी निर्माण किदो, आसो प्राणी निर्माण किदो। आसो प्राणी किदो तो काई प्राणी पग दिनो कोनी, पग दिनो? कोनी। काई प्राणीन मातो दिनो कोनी, मातो दिनो कोनी। काई प्राणीन हात दिनो कोनी। असो अलेख अनेक सृष्टी निर्माण किदो, ओरो अंत लागेनी। मना माया कळेनी प्रभु थारी रे, किदो रचना किदो न्यारी न्यारी रा। मना माया कळेनी प्रभु थारी रे, किदो रचना किदो न्यारी न्यारी रा। पेलो तत्व तू आकाश लायो। वा, वा। ओरे कनेती वायु बनायो। ए वा भाई, वा भाई, वा। अत, अत भाई। किदो रचना किदो न्यारी न्यारी रा। मन माया कळेनी प्रभु थारी रे, किदो रचना किदो न्यारी न्यारी रा। सृष्टी निर्माण करेर अंगाड्या। वा, वा। सरळ छोड। हो। बनायो वे तो आकाश तत्व बनायो। आकाशे कनेती वायु बलायो, वायु। बलायो। वो आत बाहेर फरच ऊच भगवान। वा। आपणे शरीरेर माई रमरोच नी, येर धारा कररोच नी, शेष सृष्टीर माई जीवन तत्व माई भरात आणि वेगळो सु। मन माया कळेनी प्रभु थारी रे, किदो रचना किदो न्यारी न्यारी रा। मन माया कळेनी प्रभु थारी रे, किदो रचना किदो न्यारी न्यारी रा। वायु कनेती तेज बनायो। वा भाई वा। तेज कनेती पाणी न लायो। ए वा वा। पाणी कनेती पृथ्वी आयो रे, किदो रचना किदो न्यारी न्यारी रा। मन माया कळेनी प्रभु थारी हो, किदो रचना किदो न्यारी न्यारी रा। मन अंत लागेनी रे तारो। वा वा। तेरे माई तू भरान उरो। आहा। राम राव मारच तू कारी। किदो रचना किदो न्यारी न्यारी रा। मन माया कळेनी प्रभु थारी रे। किदो रचना किदो न्यारी न्यारी रा। देव सृष्टीरो छ रे मालक। आहा। विवेक बुद्धीती ओन पारख। ए वा वा। करो प्रयत्न कन जाय। किदो रचना किदो न्यारी न्यारी रा। मन माया कळेनी प्रभु थारी हो, किदो रचना किदो न्यारी न्यारी रा। ठीक। यार। हा। अरे री रे दयावा। ए वा वा। कामे न छोड़ा दिया रे, करे री रे दयावोड़ा रे। अतराज बोलू छू। आवडाज बोलू छू। कारण म के लागो करो प्रयत्न। कन जाय री रे। देवे कन जार प्रयत्न करो करन क्यो? कारण वो भजनेरो उल्लेख ये भजनेम छ। कशा प्रकारे ती देवे कन जावच मनक्या? प्रयत्न जावच आणि का कुणशे प्रकारे ती? खोटे कामेन छोड़ दिया रे, करे री रे दयावोड़ा रे। खोटे कामेन छोड़ दिया रे, करे री रे दयावोड़ा रे। पुन्हा इति सत्संगत पावत। वा वा। सतगुरु कृपावे जावत। ए वा वा। विवेक बुद्धी न पकड़ दिया रे, करे री रे दयावोड़ा। खोटे कामेन छोड़। संगत भाव छ। वा, वा। जर संचित विय, लारे जन्मेरो काई तोई पुण्य विय, आपण भजन किदे विया, करण ये संतेरो मेळो, संतेरो मेळो। पूर्व पुण्याती सत्संगत पावच। 20 कृपा बिना न मेले गुरु। भगवानेर कृपा वेशी गुरुर भेट वेनी भेट। वेनी। आणि सद्गुरुर कृपा वेशी देव भेटेनी देव। भेटेनी। कोठे कामेन जोड दिया रे, करे रे दया जोड दिया रे, करे रे दया। कारण हरी तेथे संत, संत तेथे हरी, ऐसे वेद बोलताती चारी। पण विवेक बुद्धिती पकड, विवेक बुद्धिती सत्संगेरो जोड लगाड जोड। लगाड। कोठे कामेन जोड दिया रे, करे रे दया। जोड दिया रे, करे रे दया। करेर विया तो। वा, वा। सद्गुणेती जोडल ना तो। ए वा भाई, वा भाई, वा। सलामत रे देश। जोड दिया रे, करे रे दया। कोठे कामेन जोड दिया रे, करे रे दया। जीवन यशस्वी करेर विये तो सद्गुणेती नातो जोड। वा, वा, वा। मनक्यार गुण आछे चावच, सद्गुण चावच, पण बलामत रेद खोड। साधु संतेर संगतेम र, भजन करशे कर, पण बलाखोड छोड, बलाखोड। छोड। बलाखोड जर सोबत रियो तो जन्मेरो कनाई भलो ह्याळो छेनी, भलो ह्याळो। छेनी। कामेन जोड दिया रे, करे रे दया। कामेन जोड दिया रे, करे रे दया। यांगी देख रे देणू। आहा, हा। नेमी सावधगिरीती वागणू। ए वा, वा, वा। हा, पण खोटो बोलेरो। छोड दिया रे, करे रे दया। कोठे कामेन छोड दिया रे, करे रे दया। खोटे कामेन छोड। खोटो काम म्हणजे आपण चालतू चालतू लोकूर खेते माईती चणा वकळ लेणू। वर पर्याय दर्शक एक मुठी लेन चालतो चालतो खाल्ले ठीक छ। गचाच भर लेणू सारी कुटुंब खाया पुरता। आणि आपणे शेजाऱ्यार बांधो दर्शको चोडो छ, तो सरका सरका ताणी दुसरेर बालबजारो 1 तास आपणे बालबजा सारू। दुसरेन त्रास देणो म्हणजे बलाच खोड छ नी हो, बलाच खोड छ नी। दुसरेर बोल तोडणो, दुसरेर भजन तोडणो, वही बलाच छ नी खोड। आपणे काई काई बोलतो आज को आपण आपण बोलणो, पण दुसरेर न खोड काढणो। शब्द हा शस्त्र आहे, जपून वापरा। अशे प्रकारती आगाव काम करणो, चोरी करणो, लबाडी बोलणो, केनी विस्कान बोलणो, खोचक बोलणो, ये खोडे बला छ। ये खोडे बला जायशी आपण कनाई सक्सेस वेवाळ छेनी वेवाळ। चातुर्य कला अंगी रे देणो, कला रे दो, कला ही कामधेनू गावडी छ, कामधेनू गावडी छ महाराज। जत जाय वत भूको मर्याळो छे ऐसा। वन चाया जो को हमारा राज महाराज कती जाय। दर्शे गिरका मारो की सडाकोच पडताच। कला रे देणू पण, कला रे देणू पण कलार माई बला न रेणू। कलार माई बला न रेणू, ये टेजे हुबरताणी कनाई खोटो न बोली जाय। वा, वा, वा। खोटो जर बोले, तो तुकाराम महाराज कच, भजन करे अमंगळवाणी, नरका जाणे चुके नाही। आयुष्यभर मरेस्तानी भजन करो। अन खोटो जर आता बोलते हुयो, शास्त्रेर विरुद्ध मनेर काई जर बोलते हुयो, तो तोन जन्म मरण चुकेवाळो छेनी चुकेवाळो। देव तो परत रेगो, गुरु तो परत रेगो, पण जन्म मरण चुकेवाळो छेनी चुकेवाळो। जन्माला हेलान पाणी वात मेला, कतराई भजन करू कर, कतराई काई कर, खर वात सत्य पर जायनी, कतराई पिसा गोळा करू कर, पिसा गोळा करणो भजनेर माई पेट भरेर साधन छ। ए स्टेजे पर खरोज बोली जाय, वको अगर न वको, भजने पिसा आओ अगर मत आओ, स्वतःरो उद्धार वेई चाय, मात्र दुसरो उद्धार जरूरच होच महाराज। करताणी खोटे कामे न कोनी बोलाणू। वा भाई वा, भाई वा। मनेन कोनी दुखा। ए वा, वा, वा। अन राम केरो जगेन आवो। खोचक भाषाती केनी कोनी बोलणो। साच आणि मवाळ। वा। मिथुन आणि रसाळ। वा, वा, वा। शब्द जैसे कल्लोळ अमृताचा। साच आणि मवाळ, मिथुने आणि रसाळ, सरळ, सरळ। साच म्हणजे खरो, रसाळ म्हणजे मिठो। अशा प्रकारे ती जो बोलच नी मनक्या, खरो बोलच नी, मिठो बोलच नी, मुंडो कोनी कच अमृतेर कुंड छ। अमृतेर कुंड छ करताणी, मजिक तोडे। एकांदी मंदिर पाळणा के ओतरा पाप छेनी। एकांदी मस्जिद पाळणा के ओतरा पाप लागेनी, पण केरी मन दुखाणो मंदिर पाडेपेक्षा पाप छ। करताणीन भला खोटे कामे न चोला रे कर रे आवो ना। खोटे कामे न चोला रे कर रे आवो ना। अतराच कळगोनी आपणेन, आचो भला कळगोनी। मनक्यार जन्मेरो भलो वेगो भलो। वेगो। तरी बापेती चमकणो कोनी, पण पापेती चमकते रेणो, चमकते रे। कारण हमार गुरुवर्य प्रेमदासजी बापू कच, चमको तम चमक जावजो, खोचक भाषाती चमको, बातू पडे लोक चमक जाओ आणि तूच मोटो करन डगर जाओ। तमने भगवान बरकत दिये, बरकत दिये, नेकीम बरकत, बदीम हरकत, कुणसो भाग वटावचो। नेक बोलिये ओम बरकत छ। आज कोनी, आज कोनी, पण नेकीती चालेवाळो छ, नेकीती बोलेवाळो छ, ओरो देवो कनाई वलावाळो छेई सा, कनाई वलावाळो छेई सा, विजय छाळो शेवटेन। ओर सारू कच, ह्याचसाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिवस गोडवावा। सुरुवातीती आपण सत्य बोलिया, भजन करिया आणि भजन करतू करतू मरे टेमेन मात्र राम सेवालाल कुणसे देव नाम जर आगो तो ये जन्मेरो मिठो वेजात मिठो। जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, तेची झाले अंगे हरिरूप। वासनार पेट जन्म मळच, मरे रवणा। जो जो समोर दकाय, जो जो मुंडेर माय आय, वसो जन्म मळच जन्म। ओरे सारू खरो बोलेरो, भगवानेर भजन करेरो, साधू संतेर सवास्यम रेरो, जन्मेरो सफल वेजाच। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।